जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव आपके अपन निमगा छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया आवाज, बोली भाखा यूट्यूब चैनल जोहार पहुना 24 मा आप सब झन के बहुत बहुत स्वागत हे, जय जोहार हे। हमर छत्तीसगढ़ मा विधानसभा चुनाव होना हे, ऐसे मा ठीक 2.5 से 3 महीना बचे हवय अउ दूनों राष्ट्रीय राजनीतिक पार्टी सहित अन्य दल मन घलो अपन कमर कस ले हवय। बीते दिन बीजेपी के हाईकमान छत्तीसगढ़ के 21 सीट म अपन प्रत्याशी के नाम लिस्ट जारी कर दे हवय। 21 सीट म एक अइसे सीट हवय, जिहां ले पाटन विधानसभा सीट से भाजपा के उम्मीदवार दुर्ग सांसद विजय बघेल ल चुनाव लड़वाए जाही। वही बात करन त कांग्रेस ले मुख्यमंत्री भूपेश बघेल ह चुनाव लड़ही। 20 अगस्त दिन इतवार के जामुल गांव म छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा आयोजित कार्यक्रम छत्तीसगढ़ महतारी मूर्ति स्थापना म पहुना के रूप म पहुंचिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुखिया अमित बघेल। इही बीच म भिलाई टाइम्स के संपादक यशवंत साहू इंटरव्यू म गोठियावत करिस एक सवाल कि पाटन विधानसभा सीट ले क्रांति सेना अपन प्रत्याशी उतारही कि समर्थन करही। अमित बघेल जी कहिस, जहां तक पाटन के बात हवय, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दबंग प्रत्याशी उतारे जाही अउ हमन पाटन ले चुनाव जीत के आबो। अब देखना ये होही कि क्रांति सेना के समर्थित प्रत्याशी के नाम का होही। ये खबर म का कुछ भी आगे अपडेट रही, हमन आप मन ला वीडियो के माध्यम ले जरूर बताबो। अइसने ही छत्तीसगढ़ी कंटेंट म वीडियो देखे खातिर हमर चैनल ले जुड़े रहू। चैनल म नवा हो त सब्सक्राइब करके बेल आइकन के बटन ला जरूर दबा लूहू।